मोर मयारुक देश के रहवइया हो, आमतौर म मन की बात, एमे मैं कइयों ठन विषय लेके आथंव, फेर आज देश अउ दुनिया के मन म खाली अउ खाली एके बात हे, कोरोना वैश्विक महामारी ले आए ये भयंकर विपदा। अइसे म मैं अउ कुछु बात करंव, वो बने नइ होही। फेर सबले पहिली मैं जम्मो देशवासी मन ले क्षमा मांगत हंव, अउ मोर आत्मा कहिथे कि आप मन मोला खचित क्षमा करहू, काहे कुछ अइसे निर्णय लेना पड़िस हे, जेखर कारण आप मन ल कइयों रकम के कठिनाई उठाना पड़त हे। खास करके मोर गरीब भाई बहिनी मन ल देखथंव त खचित लगथे कि ओ मन ल लगत होही कि अइसे कइसे प्रधानमंत्री हे, हमन ल मुसीबत म डार दे हे। ओ मन ल घलो मैं विशेष रूप ले क्षमा मांगत हंव। हो सकत हे बहुत अक मनखे मोर ले रिसाए घलो होही कि अइसे कइसे जम्मो मन ल घर म धांध दे हे। मैं आप मन के दिक्कत समझत हंव, आप मन के परेशानी घलो समझत हंव। फेर भारत जइसे 130 करोड़ के आबादी वाला देश ल कोरोना के विरुद्ध लड़ई खातिर ये कदम उठाए बिना कोनो रद्दा नइ रहिस। कोरोना के विरुद्ध लड़ई जिनगी अउ मौत के बीच के लड़ई हे, अउ ये लड़ई हमला जीतना हे, अउ इही पाय के ये कठोर कदम उठाना बहुत जरूरी रहिस। कोनो के मन नइ करय अइसे कदम खातिर, फेर दुनिया के परिस्थिति देखे के बाद लगथे कि इही एक रद्दा बांचे हे। आप मन ला, आप मन के परिवार ला सुरक्षित रखना हे। मैं एक घांव फेर आप मन ला जेन असुविधा होए हे, कठिनाई होए हे, ओखर बर क्षमा मांगत हंव। संगवारी हो, हमर इहां कहे गे हे, एवं एवं विकारः अपि तरून्हा साध्यते सुखम। माने, बीमारी अउ ओखर प्रकोप ले सुरुच म निपटना चाही, बाद म रोग असाध्य हो जाथे, तब इलाज घलो मुश्किल हो जाथे। अउ आज जम्मो हिंदुस्तान, जम्मो हिंदुस्तानी इही कहत हे। भाई बहिनी, माता सियान, कोरोना वायरस ह दुनिया ल कैद कर दे हे। ये ज्ञान विज्ञान, गरीब संपन्न, कमजोर ताकतवर, हर कोनो ल चुनौती देवत हे। ये न तो राष्ट्र के सीमा म बंधाए हे, न कोनो क्षेत्र देखत हे, अउ न कोनो मौसम। ये वायरस मनखे ल मारे, ओला खतम करे के जिद लेके बइठे हे, अउ इही पाय के जम्मो लोगन ल, जम्मो मानव जाति ल ये वायरस ल खतम करे खातिर एकजुट होके संकल्प लेना होही। कुछ लोगन ल लगथे कि वो लॉकडाउन के पालन करत हे, त अइसे करके वो मानो दूसर मन के मदद करत हे। अरे भई, ये भरम पालना सही नइ हे। ये लॉकडाउन आपके खुद के बांचे खातिर हे। आप मन ल अपन आप ल बचाना हे, अपन परिवार ल बचाना हे। अभी आप मन ल अवइया कई दिन तक इही रकम के धैर्य दिखाना हे। लक्ष्मण रेखा के पालन खचित करना हे। संगवारी हो, मैं ये घलो जानथंव कि कोनो मनखे कानून नइ तोड़ना चाहय, नियम नइ तोड़ना चाहय, फेर कुछ मनखे अइसे करत हें, काहे कि अभी भी वो मन स्थिति के गंभीरता ल समझत नइ हें। अइसे लोगन ल इही बोलहूं कि लॉकडाउन के नियम तोड़ही त कोरोना वायरस ले बचना मुश्किल हो जाही। दुनिया भर म बहुत अक लोगन मन ल कुछ इही रकम के खुशफहमी रहिस। आज ये जम्मो मन पछतावत हें। संगवारी हो, हमर इहां कहे गे हे, आरोग्यम परम भाग्यम स्वास्थ्यम सर्वार्थ साधनम। माने, आरोग्य ही सबले बड़े भाग्य होथे। दुनिया म जम्मो सुख के साधन स्वास्थ्य होथे। अइसे म नियम तोड़ने वाला मन अपन जिनगी के संग बहुत बड़े खिलवाड़ करत हें। संगवारी हो, ये लड़ई म अनेकों योद्धा अइसे हें, जेन मन घरे म नइ, घर ले बाहिर रहि के कोरोना वायरस के सामना करत हें। ये मन हमर अग्रिम पंक्ति के सिपाही हें। खास करके हमर नर्स बहिनी मन हें, नर्स के काम करइया भाई मन हें, डॉक्टर मन हें, पैरामेडिकल स्टाफ हे, अइसे संगवारी जेन कोरोना ल हरा चुके हें। आज हमन ल उनखर ले प्रेरणा लेना हे। पाछू दिन म मैं अइसे कुछ लोगन मन ले फोन म बात करे हंव, उनखर उत्साह घलो बढ़ाए हंव, अउ उन मन ले बात करके मोर उत्साह घलो बाढ़े हे। मैं उन मन ले बहुत कुछ सीखे हंव। मोर बहुत मन रहिस, ए खातिर ए पइत मन की बात म अइसे साथी मन के अनुभव, उनखर ले होए गोठ बात, ओमा ले कुछ गोठ बात आप मन संग साझा करंव। सबले पहिली हमर संग जुड़ही श्री राम गंपा तेजा जी। वइसे तो ये IT professional हें। आवव, उनखर अनुभव सुनन। हाँ राम। नमस्ते जी। हाव राम, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। मैं सुने हंव कि आप मन कोरोना वायरस के ये गंभीर संकट ले बाहिर निकले हव। हाँ जी। जरूर, मैं आप मन ले कुछ बात करना चाहत रहेंव। बतावव, आप ये जम्मो संकट ले निकले हवव, त आपके अनुभव मैं सुनना चाहत हंव। मैं IT sector के एम्प्लॉई हंव। काम के चलत मैं दुबई गे रहेंव मीटिंग खातिर। उहां जाने अनजाने अइसे हो गे रहिस, वापसी म आते ही बुखार चालू हो गे रहिस जी। 5-6 दिन बाद डॉक्टर मन कोरोना वायरस के टेस्ट करिन, अउ तब वो ह पॉजिटिव आ गे रहिस। तब गांधी अस्पताल, सरकारी अस्पताल हैदराबाद म मोला एडमिट किए गइस, अउ ओखर बाद 14 दिन के बाद मैं ठीक हो गेंव अउ डिस्चार्ज घलो हो गेंव। त थोड़ा डराना रहिस हे सब। माने जब आप मन ला संक्रमण के पता चलिस? हाँ। अउ ये पहिली ले पता होही कि ये वायरस बहुत भयंकर हे, तकलीफ होवत हे। हाँ। त जब आपके संग होइस, त आप मन ला एकदम का प्रतिक्रिया रहिस आपके? पहिली तो बहुत डर गे रहेंव। पहिली तो विश्वास घलो नइ करेंव कि ये हो गे हे, अइसे कइसे हो गे हे। का हे कि भारत म दू तीन मनखे ला हो रहिस, तब कुछु नइ पता रहिस एखर बारे म। अस्पताल म जब भर्ती करिस, त मोला क्वारंटाइन म रखे रहिन। तब तो पहिली 2-3 दिन अइसने चलिस, फेर उहां के डॉक्टर अउ नर्स जेन रहिन, हाँ। ओमन बहुत अच्छा रहिस मोर संग। रोज मोला फोन करके बात करत रहिन अउ आत्मविश्वास देवत रहिन कि कुछु नइ होही, आप मन ठीक हो जाहू, अइसे बात करत रहिन। दिन म दू तीन घांव डॉक्टर मन बात करत रहिन, नर्स मन घलो बात करत रहिन। तब पहिली डर रहिस, फेर अइसे लगिस कि हाँ, अतेक बने लोगन के संग म हंव, उन ला पता हे कि का करना हे अउ मैं ठीक हो जाहूं, अइसे लागी रहिस। परिवार के लोगन के मनःस्थिति का रहिस? जब मैं अस्पताल म भर्ती होय रहेंव, पहिली त जम्मो मन बहुत तनाव म रहिन, जादा अटेंशन वो सब रहिस। फेर हाँ, सबले पहिली उकर घलो टेस्ट करे रहिन, सबके निगेटिव आय रहिस। वो सबले बड़े आशीषा रहिस हमर बर, हमर परिवार खातिर अउ सब मन खातिर, जेन मोर तीर तखार म रहिन। ओकर बाद तो हर दिन सुधार दिखे लगिस। डॉक्टर मन हमन ले बात करत रहिन, ओमन परिवार ला घलो बतावत रहिन। आप मन खुद का-का सावधानी रखेव? आप मन के परिवार का सावधानी रखिस? पहिली एखर बारे म जब पता चलिस, तब तो मैं क्वारंटाइन म रहेंव। फेर क्वारंटाइन के बाद घलो डॉक्टर मन बताए रहिन कि अउ 14 दिन घरे में रहना हे, अउ अपन कमरा म रहना हे, अउ खुद ला हाउस क्वारंटाइन म रखे ला बोले रहिन। त आए के बाद घलो मैं अपन घरेच में रहंव, अपनेच कमरा में रहिथंव, जादातर मास्क पहिने रहिथंव दिन भर। जब भी खाए बर होथे, त हाथ धोना, वो सब बहुत महत्तम के हे। राम, चलव, आप मन स्वस्थ होके आए हव, आप मन ला अउ आपके परिवार ला गाड़ा गाड़ा शुभकामना हे। धन्यवाद। फेर मैं चाहथंव कि आप मन के ये अनुभव, हाँ। आप मन तो IT professional म हव, हाँ। त ऑडियो बना के लोगन संग साझा करव, सोशल मीडिया म वायरल करव, त का होही कि लोगन मन डरही घलो नहीं, अउ ओखरे संग ध्यान दे के एखर ले कइसे बच सकत हन, वो घलो लोगन तक आसानी ले पहुंच जाही। जी हाँ, अइसे हे कि बाहर आके देखत हंव कि क्वारंटाइन मतलब एक जेल जाए जइसे लोगन सोचत हे, वो वइसे नहीं हे। सब ल पता होना चाही कि गवर्नमेंट क्वारंटाइन उखर लिए हे, उखर परिवार खातिर हे। त एखर बारे में जादा मनखे मन ल बोलना चाहत हंव कि टेस्ट करावय। क्वारंटाइन माने डरव मत। क्वारंटाइन म होए के माने कोनो कलंक नहीं होना चाही ओखर ऊपर। चलव राम, गाड़ा गाड़ा शुभकामना आप मन ला। धन्यवाद। धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। संगवारी हो, जइसे कि राम ह बताइस कि उनमन हर वो निर्देश के पालन करिन, जेन कोरोना के आशंका होए के बाद डॉक्टर मन उनला दे रहिस। एखरे परिणाम हे कि आज वो मन स्वस्थ होके सामान्य जीवन जियत हें। हमर संग अइसनेच एक अउ संगवारी जुड़े हें, जेन कोरोना ला पराजित करिस अउ उनखर तो जम्मो परिवार ये संकट म फंस गे रहिस। नौजवान बेटा घलो फंस गे रहिस। आवव, आगरा के श्रीमान अशोक कपूर के संग हमन बात करन। अशोक जी, नमस्ते, नमस्ते। नमस्कार जी, मोर सौभाग्य हे कि आप मन ले बात होवत हे। चलो, हमर घलो सौभाग्य हे। मैं फोन ए पाय के करेंव, काहे कि आप मन के जम्मो परिवार ए बखत संकट म फंसे रहिस। जी, जी, जी। त मैं जरूर जानना चाहूं कि आप मन ला ये समस्या, ये संक्रमण के पता कइसे चलिस, का होइस, अस्पताल म का होइस, ताकि मैं आप मन के बात सुन के अगर कोई चीज देश ला बताए जइसे होही, त ओखर उपयोग करहूं। बिल्कुल साहेब, अइसे रहिस कि मोर दू झन बेटा हे, ओमन इटली गे रहिन। उहां जूता के मेला लगे रहिस। हम इहां जूता के काम करथन जी, कारखाना हे उत्पादन के। हाँ। त उहां गे रहिन इटली मेला म। जब ये मन वापिस आइन, हाँ। हमर दमांद घलो गे रहिस, वो दिल्ली में रहिथे, त वोला थोरकन समस्या होइस, त वो राम मनोहर लोहिया अस्पताल चले गइस। हाँ। त उन मन ला पॉजिटिव बताइन, उन मन ओला सफदरजंग शिफ्ट कर देइन। हाँ। हमन ला उहां ले फोन आइस कि आप मन घलो उंखर संग गे रहेव, आप घलो टेस्ट करावा। त दूनों बेटा मन टेस्ट कराए बर गइन इहें आगरा जिला अस्पताल म। आगरा जिला अस्पताल वाला मन कहिन कि आप मन परिवार ला घलो बुला लव, कहूं कोनो अइसे बात नइ होही। आखिर म हमन उहां गेन। हाँ। त अवइया दिन उन मन बताइन कि आप छह झन, मोर दूनों बेटा, मैं, मोर पत्नी, मैं वइसे 73 साल के हंव, मोर पत्नी अउ मोर बेटा के पत्नी अउ मोर नाती, वो 16 बछर के हे। त हम छह झन ला पॉजिटिव बताइन अउ कहिन, आप मन ला दिल्ली ले जाना हे। हे भगवान! सर, हमन नइ डरेन, हमन कहेन, ठीक हे, पता लग गइस। हमन सफदरजंग अस्पताल दिल्ली गेन। ये आगरा वाला मन हमन ला दू ठन एम्बुलेंस म भेजिन, कोनो पइसा नइ लीन, उनखर बड़े मेहरबानी हे। आगरा के डॉक्टर अउ प्रशासन के, उन मन पूरा सहयोग करिन। एम्बुलेंस ले पहुंचेव आप मन? हाँ जी, एम्बुलेंस ले। ठीक ठाक रहेन, बइठे बइठे आएन। हमन ला दू एम्बुलेंस दे रहिस, संग म डॉक्टर मन घलो रहिन, अउ हमन ला वो मन सफदरजंग अस्पताल पहुंचाइन। सफदरजंग अस्पताल म डॉक्टर मन गेट म खड़े रहिन, उन मन हमन ला वार्ड म शिफ्ट कर दिन। हम छयो झन ला आने आने कमरा दिन। कमरा अच्छा रहिस, सबे कुछ रहिस। सर, हमन 14 दिन तक अस्पताल म अकेला रहेन, अउ जहां तक डॉक्टर मन के बात हे, बहुत सहयोग रहिस, बहुत अच्छा व्यवहार करिन, चाहे वो स्टाफ हो। असल म ओमन ड्रेस पहिन के आवत रहिन, तो पता नहीं लगत रहिस कि ये डॉक्टर हे या वार्ड बॉय या नर्स हे। ओमन जेन कहत रहिन, हमन मान लेवत रहेन। हमन ला कोनो रकम के समस्या 1% घलो नइ आइस। आप मन के आत्मविश्वास घलो बड़ जबर दिखत हे। जी सर, जी सर, मैं बिल्कुल ठीक हंव। मैं तो अपन घुटना के ऑपरेशन घलो कराए हंव, फिर भी मैं ठीक हंव। नहीं, फेर अतेक बड़े संकट परिवार के ऊपर आइस अउ 16 बछर के लइका तक पहुंच गे। ओकर पेपर रहिस सर, आईसीएसई के, त वो पेपर नइ दिस, देखे जाही बाद म, जिनगी रही त पेपर घलो हो जाही, कोनो बात नइ हे। सिरतोन बात हे। चलो, आपके अनुभव एमे काम आइस, जम्मो परिवार ल विश्वास अउ हिम्मत घलो दिलवायो। जी, जम्मो परिवार के उहां सहारा रहिस, मिल नइ सकत रहेन, फोन ऊपर बात करत रहेन, मिलत जुलत नइ रहेन, अउ डॉक्टर मन पूरा देखभाल करिन, जतेक होना चाही। हमन उंखर आभारी हन। जेन स्टाफ नर्स रहिन, उन मन हमर संग पूरा सहयोग करिन। चलो, मोर आप मन ला अउ आपके जम्मो परिवार ला गाड़ा गाड़ा शुभकामना हे। धन्यवाद जी, धन्यवाद। हमन बहुत खुश हन कि आप मन ले मोर गोठ बात होइस। नहीं, हमन घलो। सर, एकर बाद घलो कोनो रकम के जागरूकता बर हमन ला कहूँ जाना होय, कुछु करना होय, तो हमन तैयार हन। नहीं, आप मन अपन रकम ले आग्रह म करव। कोनो भूखा हे त ओला खाना खिलावव। बिल्कुल, बिल्कुल। गरीब के चिंता करव अउ नियम के लोगन पालन करें। लोगन ला समझावव कि आपके परिवार ये बीमारी म फंसे रहिस, फेर आप मन नियम के पालन करके अपन परिवार ला बचाए हवव। जम्मो लोगन अगर नियम के पालन करें, त देश बच जाही। मोदी सर, हमन अपन वीडियो बना के चैनल म दे दे हन। अच्छा। चैनल वाला मन देखाए घलो हे, जेकर ले लोगन मन म जागरूकता रहय। सोशल मीडिया म बहुत विख्यात करना चाही। जी, अउ हमन जेन कॉलोनी म रहिथन, वो साफ सुथरा कॉलोनी हे। हमन जम्मो मन ला कहि दे हन कि हमन आ गे हन, त झन डरव। कोनो ला कोई समस्या हे, त जाके टेस्ट करावा। अउ जेन मन हमर संग मिले रहिन अउ टेस्ट कराइन, भगवान के दया ले ठीक हे। जी सर। चलो, बहुत शुभकामना जम्मो मन ला। संगवारी हो, हमन अशोक जी अउ उनखर परिवार के दीर्घायु के कामना करत हन। जइसे कि उनमन कहिन कि बिना आतंकित हुए, बिना डरे, बखत म सही कदम उठाना, बखत म डॉक्टर ले संपर्क करना अउ उचित सावधानी रखत ये महामारी ला हम पराजित कर सकत हन। संगवारी हो, हम चिकित्सा स्तर म ये महामारी ले कइसे निपटत हन, एखर अनुभव जाने खातिर मैं कुछ डॉक्टर मन ले घलो बात करे हंव, जेन मन ये लड़ाई म पहली पंक्ति म मोर्चा संभाले हें। रोजमर्रा के इनखर गतिविधि मरीज मन संग पड़थे। आवव, हमर संग दिल्ली ले डॉक्टर नितेश गुप्ता जुड़े हें। नमस्ते डॉक्टर। नमस्ते सर। नमस्ते नितेश जी, आप मन बिल्कुल मोर्चा म डटे हव, त मैं जानना चाहत हंव कि अस्पताल म आप मन के साथी मन के मूड कइसे हे, का हे थोकिन? जम्मो मन उत्साहित हे, आपके आशीषा सबके संग म हे। आप मन के दिए अस्पताल ला सहयोग अउ जेन भी जिनिस हम मांगत हन, आप मन सब देवत जात हव। जइसने सेना बॉर्डर म लड़थे, बिल्कुल वइसने हमू मन लगे हन। अउ हमर सिर्फ एके कर्तव्य हे कि मरीज ठीक होके घर जाए। आप मन के बात सिरतोन हे। ये युद्ध जइसे स्थिति हे, अउ आप जम्मो मन मोर्चा संभाले बइठे हवव। हाँ जी सर। आप मन ला तो मरीज के इलाज के संग काउंसलिंग घलो करना पड़त होही? हाँ जी सर, वो सबले ज्यादा जरूरी चीज हे। का हे कि मरीज सुन के एकदम डर जाथे कि ये का होवत हे ओकर साथ। ओला समझाना होथे कि कुछु नहीं हे, अवइया 14 दिन म आप मन ठीक हो जाहू, आप मन खचित घर जाहू। त हम अभी तक अइसे 16 मरीज मन ला घर पठो चुके हन। त जब आप मन बात करथव, त का आथे आप मन के आघू? जब लोग डर्राए हुए हें, त उन मन ला का चिंता सताथे? उन मन ला यही लगथे कि आघू का होही, अब का होही। जइसे ओमन बाहिर के दुनिया म देखथे कि लोगन मन मरत जाथे, त हमर संग घलो अइसने होही। त हमन उन मन ला समझाथन कि आप मन के कोन से दिक्कत कोन दिन ठीक होही। आप मन के केस बहुत हल्का हे, सामान्य सर्दी जुकाम वाला केस होथे, वइसने हे। त जइसे वो ठीक हो जाथे 5-7 दिन म, आप घलो ठीक हो जाहू। फेर हम आप मन के टेस्ट करबो, जब वो निगेटिव आही, त आप मन ला घर भेज सकत हन। हमन इही पाय के घेरी बेरी 2, 3, 4 घंटा म उंखर पास जाथन, मिलथन अउ पूछथन। उनला सहूलियत होथे पूरा दिन म, तभी उन मन ला बने लागथे। उनखर आत्मविश्वास बन जाथे। शुरुआत म तो डर जाथे। शुरू म तो डर जाथे, फेर जब हम समझाथन, त दूसर तीसर दिन तक जब वो ठीक होए लगथे, तब उनला घलो लगथे कि हम ठीक हो सकत हन। फेर जम्मो डॉक्टर मन ला लगथे कि जिंदगी के सबले बड़े सेवा के काम उनखर जिम्मा आए हे। ए भाव बनथे सब्बो म? हाँ जी, बिल्कुल बनथे। हम अपन टीम ला बिल्कुल प्रोत्साहित करके रखथन कि डरे वाला कोनो बात नहीं हे, कोनो ऐसे चीज नहीं हे। अगर हम पूरा सावधानी रखबो, मरीज मन ला बने असन सावधानी समझाबो कि आप मन ला ऐसे करना हे, त जम्मो जिनिस ठीक रही। चलो डॉक्टर, आप मन के इहाँ बहुत संख्या म मरीज घलो आवत हें, अउ आप मन बिल्कुल जी जान ले लगे हव। आप मन ले बात करके बने लागिस। मैं आप मन के साथ हंव, लड़ाई लड़त रहव। आप मन के आशीषा रहय, यही हम चाहत हन। गाड़ा गाड़ा शुभकामना भैया। धन्यवाद। धन्यवाद। नितेश जी, आप मन ला गाड़ा गाड़ा साधुवाद। आप मन सही लोगन के प्रयास ले भारत कोरोना के विरुद्ध लड़ाई म खचित विजयी होही। मोर आप मन ले आग्रह हे कि आप मन अपन ध्यान रखें, अपन संगवारी मन के ध्यान रखें, अपन परिवार के ध्यान रखें। दुनिया के अनुभव बताथे कि ये बीमारी ले संक्रमित होवइया मनखे के संख्या अचानक बाढ़थे। अचानक होए वाला ये बढ़ोतरी के कारण विदेश म हमन अच्छा ले अच्छा स्वास्थ्य सेवा ला जवाब देवत देखे हन। भारत म अइसने स्थिति झन आवय, एखर खातिर हमन ला सरलग प्रयास करना हे। एक झन अउ डॉक्टर हमर संग पुणे ले जुड़त हें, श्रीमान डॉक्टर बोरसे। नमस्ते डॉक्टर। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। आप मन तो बिल्कुल एक जन सेवा, प्रभु सेवा के भावना ले काम म लगे हव, त मैं आज आप मन ले कुछ बात करना चाहत हंव, जेन देश के रहवइया मन बर आपके संदेश होही। एक तो अनेक लोगन के मन म ये प्रश्न हे कि डॉक्टर मन ले कब संपर्क करना हे अउ उन मन ला कब कोरोना के टेस्ट कराना हे। एक डॉक्टर के नता अउ आप मन तो जम्मो रकम ले अपन आप ला कोरोना मरीज मन बर समर्पित कर दे हवव, त आप मन के बात म बहुत ताकत हे, त मैं सुनना चाहत हंव। सर जी, इहाँ बीजे मेडिकल कॉलेज पूना में हे, उहाँ मैं प्रोफेसर हंव। अउ हमर पुणे म नगर निगम के अस्पताल नायडू हॉस्पिटल करके हे, उहाँ जनवरी 2020 म एक स्क्रीनिंग सेंटर चालू होए हे। उहाँ आज तक 16 कोविड-19 पॉजिटिव केस निकले हे, अउ वो जेन 16 कोविड-19 पॉजिटिव मरीज मिले हे, ओमे ले हमन इलाज करके उन मन ला क्वारंटाइन करके, आइसोलेशन करके, इलाज करके सात लोगन ला डिस्चार्ज कर दे हन सर। अउ जेन अभी बाकी नौ केस हे, वो भी स्थिर हे अउ बने होवत जात हे। ओमन शरीर म वायरस होए के बाद भी ठीक होवत हे। ओमन कोरोना वायरस ले घलो स्वस्थ होवत हे। अउ अभी इहाँ सैंपल साइज छोटे हे सर, खाली 16 केस हे। फेर अइसे मालूम होवत हे कि युवा जनसंख्या घलो प्रभावित होवत हे अउ युवा जनसंख्या के प्रभाव म आवत घलो जेन बीमारी हे, वो ज्यादा सीरियस बीमारी नइ हे सर, वो हल्का बीमारी हे अउ वो मरीज लोगन बहुत अच्छा होवत जात हे सर। अउ अभी ये जेन बांचे नौ मनखे हे, ओमन घलो ठीक हो जाही, उंकर स्थिति खराब नइ होही। हमन रोजीना आधार म देख रेख करत हन, फेर ओमन अवइया 4-5 दिन म ठीक हो जाही। जेन लोगन मन हमर इहाँ संदिग्ध अवस्था में आथे, अंतर्राष्ट्रीय यात्री हें, अउ जेन मन संपर्क म आए हें, अइसन लोगन के हम स्वाब लेवत हन। ये जेन ओरोफेरेंजियल स्वाब लेवत हन, नेजल स्वाब लेवत हन, अउ नेजल स्वाब के रिपोर्ट आए के बाद अगर पॉजिटिव निकलत हे, तब हम पॉजिटिव वार्ड म भर्ती करत हन, अउ अगर निगेटिव निकलत हे, त उन ला हमन होम क्वारंटाइन के संदेशा देके कइसे लेना हे होम क्वारंटाइन, का करना हे घर में जाके, ये परामर्श देके हमन उन मन ला घर पठवात हन। एमे का समझाथव आप मन? घर म रहे बर का का समझाथव आप मन, थोड़किन बतावव। सर, एक तो अगर घरेच में रहे, त घर म घलो क्वारंटाइन आप मन ला करना हे। आप मन ला कम से कम 6 फीट के दूरी बना के रखना हे, ये पहली बात। दूसरइया बात, मास्क के उपयोग करना हे अउ घेरी बेरी हाथ साफ करना हे। अगर आपके पास सैनिटाइजर नहीं हे, तब वो सादा साबुन अउ पानी ले हाथ धोना हे अउ वो घलो घेरी बेरी धोना हे। अउ जब आप मन ला खांसी आए, छींक आए, त रुमाल, सादा रुमाल लगा के ओकरे ऊपर खांसना हे, जेकर ले जेन छींटा हे, वो छींटा के नान्हे बूंद ज्यादा दूरिहा झन जाए अउ भुइयां म झन गिरे। अउ भुइयां ऊपर नइ गिरे ले कोनो दूसर मनखे ला फैलाना संभव नइ होही, इही समझावत हन सर। दूसर बात समझावत हन कि ओमन होम क्वारंटाइन म रहंय अउ घर ले बाहिर झन निकलय। अभी तो लॉकडाउन हो गे हे, वास्तव म ऐसी स्थिति म ओमन लॉकडाउन रहंय अउ कम से कम 14 दिन होम क्वारंटाइन म घलो रहंय। हम ओमन ला सूचना देवत हन, संदेशा देवत हन सर। चलो डॉक्टर, आप मन तो बहुत अच्छा सेवा करत हव अउ समर्पण भाव ले करत हव, अउ आप मन के जम्मो टीम लगे हे। मोला विश्वास हे कि हमर जतेक भी मरीज आए हें, जम्मो मन सुरक्षित होके अपन घर जाहीं, अउ देश म घलो हम ये लड़ई म जीतबो आप जम्मो मन के मदद ले। हमन ला विश्वास हे, हम जीतबो, ये लड़ाई जीतबो। बहुत बहुत शुभकामना डॉक्टर आप मन ला। धन्यवाद डॉक्टर। धन्यवाद सर, धन्यवाद। संगवारी हो, हमर ये जम्मो साथी मन आप मन ला, जम्मो देश ला ए संकट ले बाहिर निकाले बर जुटे हें। ये जेन बात हमन ला बताथें, ओला हमन ला खाली सुनना ही नइ हे, भलुक अपन जिनगी म उतारना घलो हे। आज जब मैं डॉक्टर मन के त्याग, तपस्या अउ समर्पण देखत हवं, त मोला आचार्य चरक के कहे बात के सुरता आवत हे। आचार्य चरक ह डॉक्टर मन खातिर बहुत सटीक बात कहे हें, अउ आज वो हम अपन डॉक्टर मन के जिनगी म देखत हन। आचार्य चरक मन कहे रहिन, "न आत्मार्थम न अपि कामार्थम अथ भूत दयाम प्रति, वत्र्तते यत् चिकित्सायाम स सवर्म इति वर्तते।" माने धन अउ कोनो खास कामना ल लेके नइ, भलुक मरीज के सेवा खातिर काम करथे, वो सर्वश्रेष्ठ चिकित्सक होथे। संगवारी हो, मानवता ले भरे हर नर्स मन ल मैं आज नमन करत हंव। आप जम्मो मन जेन सेवा भाव के संग काम करत हव, वो अतुलनीय हे। ये घलो संजोग हे कि ये बच्छर माने 2020 ल जम्मो दुनिया International Year of the Nurse and Midwife के रूप म मनावत हे। एखर संबंध 200 बछर पाछू 1820 म जनम लेवइया फ्लोरेंस नाइटिंगेल संग जुड़े हे, जेन मन मानव सेवा ल, नर्सिंग ल एक नवा चिन्हारी देइन, एक नवा ऊंचाई म पहुंचाइन। दुनिया के हर नर्स के सेवा भाव ल समर्पित ये बछर निश्चित रूप म जम्मो नर्सिंग समुदाय खातिर एक बहुत बड़े परीक्षा के घड़ी बन के आए हे। मोला विश्वास हे कि आप जम्मो मन ये परीक्षा म न सिरिफ सफल होहू, भलुक अनेक जिनगी ल घलो बचाहू। आप जइसे जम्मो संगवारी मन के हौसला अउ जज्बा के कारण अतेक बड़े लड़ई हम लड़ पा सकत हन। आप जइसे संगवारी, चाहे वो डॉक्टर हो, नर्स हो, पैरामेडिकल, आशा, एएनएम कार्यकर्ता, सफाई कर्मचारी हो, आप मन के स्वास्थ्य के घलो देश म बहुत चिंता हे। इही ल देखत अइसे करीबन 20 लाख संगवारी मन बर 50 लाख रुपया तक के स्वास्थ्य बीमा के घोषणा सरकार ह करे हे, ताकि आप मन ये लड़ई म अउ अधिक आत्मविश्वास के संग देश के नेतृत्व कर सकव। मोर मयारूक देश के रहवइया हो, कोरोना वायरस के विरुद्ध ये जंग म हमर तीर तखार के अनेक लोगन हें, जेन समाज के सच्चा हीरो हें अउ ये परिस्थिति म घलो सबले आघू खड़े हें। मोला नरेंद्र मोदी ऐप म, नमो ऐप म बेंगलुरु के निरंजन सुधाकर हेब्बाले जी मन लिखे हें कि अइसे लोगन डेली लाइफ हीरो हें। ये बात सिरतोन घलो हे। ये वो लोगन हें, जेकर कारण हमर रोजमर्रा के जिनगी सुभित्ता ले चलत रहिथे। आप मन कल्पना करव कि एक दिन आप मन के घर म नल म पानी बंद हो जाए या फिर आपके घर के बिजली अचानक कट जाए, त ये डेली लाइफ हीरो होथें, जेन हमर दिक्कत ल दुरिहा करथें। तनिक आप मन अपन पड़ोस म स्थित नानमुन परचून के दुकान के बारे में सोचव। आज के ये कठिन बखत म वो दुकानदार घलो जोखिम उठावत हे। आखिर काखर खातिर? ए खातिर न कि आप मन ल जरूरत के जिनिस मिले म कोनो परेशानी झन होवय। ठीक इही रकम ले वो ड्राइवर, वो कमिया के बारे म सोचव, जेन मन बिना रुके अपन काम म डटे हें, ताकि देश भर म आवश्यक जिनिस के सप्लाई चैन म कोनो रुकावट झन आवय। आप मन देखे होहू, बैंकिंग सेवा ल सरकार चालू रखे हे अउ बैंकिंग क्षेत्र के हमर लोगन पूरा लगन ले, पूरा मन ले ये लड़ई के नेतृत्व करत बैंक मन ल संभाले हें, आपके सेवा खातिर उपस्थित हें। आज के बखत ये सेवा छोटे नइये। वो बैंक के लोगन मन के घलो हम जतका धन्यवाद करन, ओतका कम हे। बड़े संख्या म हमर संगवारी ई-कॉमर्स ले जुड़े कंपनी म डिलीवरी पर्सन के रूप म काम करत हें। ये लोगन ये कठिन दौर म घलो किराना के डिलीवरी करे म लगे हुए हें। तनिक सोचव, आप मन लॉकडाउन के बखत घलो जेन टीवी देख पावत हव, घर में रहत हुए जेन फोन अउ इंटरनेट के उपयोग करत हव, वो सब ल सुचारू रखे खातिर कोनो न कोनो अपन जिनगी खपावत हे। ये दौरान आप अधिकांश लोगन मन जेन डिजिटल भुगतान सुभित्ता ले कर पावत हो, ओखर पाछू घलो बहुत अक लोगन काम करत हें। लॉकडाउन म इही वो लोगन हें, जेन देश के काम-काज ल संभाले हें। आज जम्मो देशवासी कोति ले मैं वो जम्मो लोगन के प्रति आभार प्रकट करत हंव अउ उन मन ले अनुरोध करत हंव कि वो मन अपन खातिर घलो हर रकम के सुरक्षा उपाय अपनावंय, अपन घलो ख्याल रखंय, अपन परिवार वाला मन के घलो ख्याल रखंय। मोर मयारुक देश के रहवइया हो, मोला कुछ अइसे घटना के पता चले हे, जेमे कोरोना वायरस के संदिग्ध या फेर जेन मन ल होम क्वारंटाइन म रहे बर कहे गे हे, उनखर संग कुछ लोगन बुरा व्यवहार करत हें। अइसे बात सुन के मोला अत्यंत पीड़ा होए हे। ये दुर्भाग्यपूर्ण हे। हमन ल ये समझना होही कि मौजूदा हालात म अभी एक दूसरा ले खाली सामाजिक दूरी, सोशल डिस्टेंस बना के रखना हे, न कि भावनात्मक या मानवीय दूरी। अइसे लोगन मन कोनो अपराधी नइ हे, भलुक वायरस के संभावित पीड़ित भर हें। ये लोगन मन दूसरा मनखे ल संक्रमण ले बचाए खातिर खुद ल अलग करे हें अउ क्वारंटाइन म रहत हें। कइयों जगह म लोगन मन अपन जिम्मेदारी ल गंभीरतापूर्वक ले हें। इहां तक कि वायरस के कोनो लक्षण नइ दिखे म घलो उन मन खुद ल क्वारंटाइन करे हें। अइसे वो मन ए खातिर करिन, काहे कि वो मन विदेश ले लहुट के आए हें अउ दोहरा सावधानी बरतत हें। वो मन ये सुनिश्चित करना चाहत हें कि कोनो सूरत म कोई दूसरा मनखे ये वायरस ले संक्रमित न हो पाए। इही पाए के जब लोगन मन खुद अतेक जिम्मेदारी दिखात हें, त उनखर संग खराब व्यवहार कहूं ले ठीक नइये। भलुक उनखर संग सहानुभूतिपूर्वक सहयोग करे के आवश्यकता हे। कोरोना वायरस ले लड़े के सबले कारगर तरीका सोशल डिस्टेंसिंग हे। फेर हमन ला ये समझना होही कि सोशल डिस्टेंसिंग के मायने सोशल इंटरेक्शन ला खत्म करना नइये। सिरतोन म ये बखत अपन जम्मो जुन्ना सामाजिक रिश्ता म नवा जान फूंके के हे। वो रिश्ता ला तरोताजा करे के हे। एक रकम ले ये बखत हमन ला ये घलो बताथे कि सोशल डिस्टेंसिंग बढ़ाओ अउ इमोशनल डिस्टेंस घटाओ। मैं फेर कहत हंव, सोशल डिस्टेंसिंग बढ़ाओ अउ इमोशनल डिस्टेंस घटाओ। कोटा के यशवर्धन मन नरेंद्र मोदी ऐप ऊपर लिखे हें कि वो मन लॉकडाउन म पारिवारिक बंधन ल मजबूत करत हें, लइका मन के संग बोर्ड गेम्स अउ क्रिकेट खेलत हें, रसोई म नवा-नवा पकवान बनावत हें। जबलपुर के निरुपमा हर्षेय जी नरेंद्र मोदी ऐप ऊपर लिखथें कि उन मन ला पहली घांव रजाई बनाए के अपन शौक ला पूरा करे के मौका मिले हे। यही नहीं, वो मन एखर संग बागवानी के शौक भी पूरा करत हें। उहें, रायपुर के परीक्षित, गुरुग्राम के आर्यमन अउ झारखंड के सूरज जी के पोस्ट पढ़े ला मिलिस, जेमे वो मन अपन स्कूल के संगवारी मन के ई-रीयूनियन करे के चर्चा करे हें। उनखर ये आइडिया बहुत रोचक हे। हो सकत हे कि आप मन ला घलो कई दशक ले अपन स्कूल कॉलेज के संगवारी मन संग बात करे के मौका नइ मिले होही। आप घलो ये आइडिया ला आजमा के देख सकत हव। भुवनेश्वर के प्रत्यूष अउ कोलकाता के वसुधा ह बताए हे कि वो मन आजकल वो किताब मन ला पढ़त हें, जेला अब तक नइ पढ़ पाए रहिन। सोशल मीडिया म मैं देखे हंव कि कुछ लोगन मन कइयों बछर ले घर म पड़े तबला, वीणा जइसे संगीत के यंत्र ला निकाल के अभ्यास करना शुरू कर दे हें। आप मन घलो अइसे कर सकत हव। एखर ले आप मन ल संगीत के आनंद त मिलबे करही, जुन्ना याद घलो ताजा हो जाही। माने मुश्किल के ये घड़ी म आप मन ल मुश्किल से एक अइसे पल मिले हे, जेमे आप मन ल केवल अपन आप ले जुड़े के मौका मिलही, भलुक आप अपन पैशन ले घलो जुड़ जाहू। आप मन ल अपन जुन्ना संगवारी अउ परिवार के संग घलो जुड़े के पूरा मौका मिलही। नमो ऐप म मोला रुड़की के शशि जी मन पूछे हें कि लॉकडाउन के बखत म मैं अपन फिटनेस बर का करत हंव, ए परिस्थिति म नवरात्रि के उपवास कइसे रखत हंव। मैं एक घांव अउ आप मन ल बता दंव, मैं आप मन ल बाहर निकले खातिर मना करे हंव, फेर आप मन ल अपन भीतरी झांके के मौका घलो दे हंव। ये मौका हे बाहर मत निकलव, फेर अपन भीतरी प्रवेश करव, अपन आप ल जाने के प्रयास करव। जिहां तक नवरात्रि के उपास के बात हे, ये मोर अउ शक्ति के, भक्ति के बीच के विषय हे। जिहां तक फिटनेस के बात हे, मोला लगथे कि बात लंबा हो जाही, त मैं अइसे करत हंव कि मैं सोशल मीडिया म मैं का करत हंव, ए विषय म कुछ वीडियो अपलोड करहूं। नरेंद्र मोदी ऐप म आप मन खचित वो वीडियो देखव, जेन मैं करत हंव। संभवतः ओमे ले कुछ बात आप मन के काम आ जाए। फेर एक बात समझ लेवव कि मैं फिटनेस एक्सपर्ट नइ हवं अउ न ही मैं योगा टीचर हंव। मैं खाली प्रैक्टिशनर हंव। हाँ, ये खचित मानथंव कि योग के कुछ आसन ले मोला बहुत लाभ होए हे। लॉकडाउन के दौरान आप मन ल घलो हो सकत हे ये बात कुछु काम आ जाए। संगवारी हो, कोरोना के विरुद्ध ये युद्ध अभूतपूर्व घलो हे अउ चुनौतीपूर्ण घलो। इही पाय के ये दौरान लिए गे फैसला घलो अइसे हे, जेन दुनिया के इतिहास म कभू देखे अउ सुने ल नइ मिले हे। कोरोना ल रोके खातिर जेन जम्मो कदम भारतवासी मन उठाए हें, जेन प्रयास अभी हम करत हन, उही भारत ल कोरोना महामारी ऊपर जीत दिलाही। एक-एक भारतीय के संयम अउ संकल्प घलो हमन ल मुश्किल स्थिति ले बाहिर निकालही। संगे संग गरीब के खातिर हमर संवेदना अउ अधिक तीव्र होना चाही। हमर मानवता के वास ए बात म हे कि कहूं कोई गरीब, दुखी, भूखा दिखथे, त ए संकट के घड़ी म हम पहिली ओखर पेट भरबो, ओखर जरूरत के चिंता करबो, अउ ये हिंदुस्तान करत हे। ये हमर संस्कार हे, ये हमर संस्कृति हे। मोर मयारुक देश के रहवैया हो, आज हर भारतीय अपन जीवन के रक्षा खातिर घर म बंद हे। फेर अवइया बखत म इही हिंदुस्तानी अपन देश के विकास खातिर जम्मो दीवार ल तोड़ के आघू निकलही, देश ल आघू ले जाही। आप अपन परिवार के संग घरे म रहव, सुरक्षित अउ सावधान रहव। हमन ल ये जंग जीतना हे, खचित जीतबो। मन की बात खातिर फेर अवइया महीना मिलबो, अउ तब तक ये संकट ल मात दे म हम सफल घलो होबो। इही कल्पना के संग, इही शुभकामना के संग आप जम्मो मन ल बहुत बहुत धन्यवाद।